दोस्तन जो सही नहीं बोलने वारन जो ये ख्याल होता है जिकने रात रे वगैरह में चौ पर मां भी मजबूर आया रब्बुल अव्वल जो मुतालिक तमाम घना प्रोग्राम रात में के ठरी निर्वा वजणवा जिने करे मां रात लहू तुम सजन को माजरत क्या दो उन जे करे हिन वक्त माही मदरसे जे कुछ गाल लिखल है नौशहजाद मीरानी लिखी है दिल को रीति हुआ ता के बताया दीनी तालीम जो जाते हैं लोलियों दीनी तालीम जो जाते हैं लोलियों सो मदरसों में ठो हिज़्बुल अबरार ये वजन हुआ बड़ा बड़ा सच्चा सुभान अल्लाह दीनी तालीम जो दीनी तालीम जो दीनी तालीम जो जाते हैं लोलियों सो सबज आइन चपलते मिठियों लोलियों सबज आइन चपलते मिठियों लोलियों सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार दीनी तालीम जो जाते हैं लोलियों दीनी तालीम जो जाते हैं लोलियों सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार सागर जथे इल्म जो छोलियों तू सागर जथे इल्म जो छोलियों सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार बोलना बसा जो सुभान अल्लाह सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार दीनी तालीम जो जाते हैं लोलियों तालीम जो जाते हैं लोलियों सो मदरसों में ठो हिज़्बुल अबरार शरक में आदीनी ही मरकज सुठो सोनो ही रंग जो आहे खजानो जो शरक में आदीनी ही मरकज सुठो सोनो ही रंग जो आहे खजानो जो जाता तालिब पेराइन था जातो तालिब भरे था वंजन झोलियों जातो तालिब भरे था वंजन झोलियों सो मदरसों में ठो हिज़्बुल अबरार सो मदरसों में ठो हिज़्बुल अबरार दीनी तालीम जो जाते हैं लोलियों दीनी तालीम जो दीनी तालीम जो जाते हैं लोलियों सो मदरसों में ठो हिज़्बुल अबरार इल्म दीनी जो आवाज़ सुनो सुठो के दिल के हासिल में वो मिठो इल्म दीनी जो आवाज़ सुनो सुठो के दिल के हासिल में वो मिठो जो हिन जो असां बोले छा बोलियूं हिन जो असां बोले छा बोलियूं सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार दीनी तालीम जो जाते हैं लोलियों दीनी तालीम जो जाते हैं लोलियों सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार साईं हिज़्बुल्लाह जय जो मिठो मोमिन तेजा पुटड़ा भी आहिनि सभई मुहतरम साईं हिज़्बुल्लाह जय जो मिठो मोमिन तेजा पुटड़ा भी आहिनि सभई मुहतरम शान शेरन में जय जो पया खोलियों शान शेरन में जय जो पया खोलियों शान शेरन में जय जो पया खोलियों सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार सो मदरसों मिठो हिज़्बुल अबरार दीनी तालीम जो जाते
हिलोलियूं दीन तालीम जो जात हिलोलियूं सो मदरसो मिठो हिज़्बुल अबरार मूंखे शहज़ादा आसे पसंदीअ चयो शेर ठाहे ॾे भाऊ तॾहिं मूं लिखियो मूंखे शहज़ादा आसे पसंदीअ चयो मूंखे शहज़ादा आसे पसंदीअ चयो शेर ठाहे ॾे भाऊ तॾहिं मूं लिखियो इल्म जा था पेराए वयूं टोलियूं इल्म जा था पेराए वयूं टोलियूं इल्म जा था पेराए वयूं टोलियूं सो मदरसो मिठो हिज़्बुल अबरार सो मदरसो मिठो हिज़्बुल अबरार दीन तालीम जो जात हिलोलियूं दीन तालीम जो जात हिलोलियूं सो मदरसो मिठो हिज़्बुल अबरार सब जे आहिनि चपल ते मिठियूं लोलियूं सब जे आहिनि चपल ते मिठियूं लोलियूं सो मदरसो मिठो हिज़्बुल अबरार 55 साल खां थो पए कुफूर थरथले में चओ सुभान अल्लाह इन जलसे के 55 साल थी चुका है 55 साल यानो जलसो आहे इज्तिमा अल्हम्दुलिल्लाह कुफर जे मुकाबले में थींदो आहे इन जलसे के ॿुधी करे कुफर थरथले में पवंदो आहे सुभाणे मौलाना साहब वाला चाल जागो था न जेके जागो था त मथे कयो नारे तकबीर 55 साल खां थो पए कुफर थरथले में 55 साल खां थो पए कुफर थरथले में जलसो ही आहे जलसो ही मुनकिरन खे फाही आहे गले में सुभान अल्लाह यार एडी सुभान अल्लाह दी साडी जरूरत ना है मुजाहिदन वाली सुभान अल्लाह की तो सुभान अल्लाह 55 साल खां थो पए कुफूर थरथले में जलसो ही मुनकिरन खे पाही आहे गले में हित दीन जो परे थो ॾींहं ॾीओ साईं छोलियूं भरे समंदर थो इल्म जूं सदाई हित दीन जो परे थो ॾींहं ॾीओ साईं छोलियूं भरे समंदर थो इल्म जूं सदाई बरसी पवे थी रहमत बरसी पवे थी रहमत धरती ऐं थले में जलसो ॾिसी मुनकिर खे पाही आहे गले में 55 साल खां थो पए कुफूर थरथले में 55 साल खां थो पए कुफूर थरथले में जलसो ही मुनकिरन खे पाही आहे गले में ख़ालिद महमूद साहब हिते ईंदो सदाई हू घुरंदो शहादत ऐं जाम सोहणो पातई ख़ालिद महमूद साहब ईंदो हुयो सदाई हू घुरंदो शहादत ऐं जाम सोहणो पाए अल्लाह जो वली हो अल्लाह जो वली हो हुयूं खूबियूं गले में अल्लाह जो वली हो हुयूं खूबियूं गले में जलसो ही मुनकिरन खे पाई आहे गले में 55 साल खां थो पए कुफूर थरथले में जलसो ही मुनकिरन
किरण के पाही आहे गले में ही मिसरो मालिक हो ही शेर महाराज जो चंद में इंशाल्लाह शहीद राशिद महमूद साहब शहीद अल्लाह ताला खालिद जा फरजंद अल्लाह राशिद महमूद स्टेट जे मौजूद हुआ लेकिन इन वक्त ना इंशाल्लाह जरूर ईदा उन जे करे मां ही मिसरो भी चई थो राशिद साहब आयो जहिरो रखे शर्मायो चेहरो शहीद वारो सोने मेरे पे अठायो सुभान अल्लाह राशिद साहब आयो जहिरो रखे शर्मायो चेहरो शहीद वारो सोने मेरे पे अठायो इन शेर जे अचण सां मुखालिफ पयो खले में जलसो किरण के पाई आहे गले में 55 साल खां थो पए कुफूर थरथले में जलसो किरण के पाई आहे गले में शेर से पसंदिया जो शेर से पसंदिया जो खुदी तो वले में शेर से पसंदिया जो खुदी तो वले में जलसो किरण के पाई आहे गले में 55 साल खां थो पे कुफूर थरथले में जलसो किरण के